यीशु सहाय, जोहार, जय मसीह की। आज गुड फ्राइडे का विषय लेके कुछ तोहरे से साझा करे चाहो जे महत्वपूर्ण बात है एक छोटकरी रूप में। कभी सोचा कि दुनिया में सबसे बड़ा पाप का है कि एक निर्दोष व्यक्ति के दोषी ठहराई के मार देवे, और सबसे बड़ा प्रेम का है कि अपने दुश्मनों को माफ कर दे। इंसान कर सबसे बड़ा बुराई और परमेश्वर कर सबसे बड़ा प्रेम, ये दोनों कर मिलन गुड फ्राइडे हम कह सकिन। लेकिन गुड फ्राइडे का है के कोहल से गुड फ्राइडे वो दिन है कि जब यीशु मसीह के क्रूस में चघाल गेलक, और जब यीशु मसीह के क्रूस में चघाल गेलक तो यीशु मसीह एगो शब्द कहल कि it is finish, पूरा होलक कह के। लेकिन ई जे ग्रीक शब्द में आहे, ई ग्रीक शब्द में तेतेलेस्ताई ई शब्द वहाँ लिखल जाए। इकर मतलब सिर्फ खत्म या पूरा होए के ना लगे, इकर असली मतलब है कि कर्ज पूरी तरीका से चुकाल गेलक कह के। ई शब्द उस समय व्यापार और टैक्स देवे कर रसीद में इस्तेमाल होत रहे। जब कोई कर्ज पूरी तरीका से चुकाए देवत रहे तो इके लिख के देवत रहे, यानी कि हमर सब पाप कर कर्ज के यीशु मसीह चुकाई दिलक, ई मतलब है के। लेकिन सवाल ये भी है कि इतना दर्दनाक घटना के गुड काले कहल जाएला, काले कि ई कोनो हार नहीं बल्कि मानव तक लागिन सबसे बड़ी जीत रहे। बाहरे से देखल से तो दर्द, खून, अन्याय, मृत्यु रहे, लेकिन अंदर से देखल से यहाँ हम क्षमा पाविन, प्रेम, उद्धार, आनंद जीवन पाविना दिसेला। ओह लागिन ई बेड कर दिन होई के भी गुड होएला। एगो उदाहरण दे के समझाए चाहना, अगर कोई व्यक्ति हमर सबसे बड़े कर्ज के चुकाए देवल और सजा से बचाए देवल तो का वो दिन हमर लागिन बुरा होई? नहीं, वो दिन हमर जीवन कर लागिन सबसे अच्छा दिन होई। एहे क्रूस पर होलक। पाप एगो कर्ज है के ओकर सजा मृत्यु है के, और यीशु मसीह वो कर्ज के पूरा करेल, चुकाए देवेला। ओहे लागिन ई दिन यीशु मसीह के लागिन दर्द और पीड़ा कर रहल, मगर हमर लागिन भलाई और उद्धार का दिन है के। गुड फ्राइडे ई हार नहीं, ई एगो जीत है के। ई मृत्यु नहीं, उद्धार का दिन है के। ई केवल एक बलिदान नहीं रहे, परमेश्वर के महान प्रेम है के, और ये एगो पत्र के रूप में हम इनके खून से रचियाता देवल जाते, हम इनके इनविटेशन देवल, पाप से आज़ादी पावे कर, नए जीवन की शुरुआत करे कर, और सच्चा प्रेम के समझे कर। काले कि क्रूस पर हार नहीं हो रहे, वहाँ प्रेम से जीत हासिल हो रहे। यह क्रूस हम इनके समझाते हैं। गुड फ्राइडे में हम इन सबके के वचन के द्वारा आशीष करो। आमीन।